चैत्र नवरात्रि के पावन मौका म मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के मुख्यालय मनेन्द्रगढ़ में आज भव्य चुनरी यात्रा निकाले गिस। ये चुनरी यात्रा म नगर के हजारों श्रद्धालु मन उत्साह के साथ में हिस्सा लीन। यहाँ ये बात बताना जरूरी है कि मनेन्द्रगढ़ के वार्ड क्रमांक 19 में स्थित काली मंदिर से हर साल नवरात्रि के मौका म अइसने विशाल चुनरी यात्रा निकाले जाथे। एमा करीबन 900 मीटर लंबा चुनरी तैयार करे गे रिहिस हे, जेमे नीचे में श्रद्धालु मन खुद वो चुनरी के छत्र छाया के अंदर में होते हुए भगवान से अपन खुशहाली के कामना करत रहिन हे। ये चुनरी यात्रा काली मंदिर से शुरू होके नगर के प्रमुख मार्ग से गुजरे के बाद वापिस काली मंदिर परिसर में संपन्न होइस। एमा महिला श्रद्धालु मन के संगे संग पुरुष श्रद्धालु मन भी बड़ संख्या में भाग लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।